पूर्व विधायक गुलाब सिंह के निधन, लंबा समय ले किडनी के बीमारी ले रहिस पीड़ित, जिला अस्पताल म लिहिस आखिरी सांस। मुख्यमंत्री बघेल पूर्व विधायक गुलाब सिंह के निधन म प्रकट करिस गहरा दुख। गुलाब सिंह के आज बैकुंठपुर म होइस निधन। असम विधानसभा चुनाव के पहली चरण के प्रचार आज संझा थम जाही। 27 मार्च के 47 निर्वाचन क्षेत्र म होही वोटिंग। पहली चरण के प्रचार प्रसार थमे के पहली आज छत्तीसगढ़ के नेता जोर शोर ले करही चुनाव प्रचार। कोरोना संक्रमण ल देखत रायपुर जिला प्रशासन जारी करिस गाइडलाइन। होली मिलन समेत सब्बो सार्वजनिक कार्यक्रम रही प्रतिबंधित। साथ ही सब्बो पर्यटन स्थल म आम जनता के प्रवेश रही प्रतिबंध। भूलन the मेज फिल्म ला राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त होए म विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत, निर्माता मनोज वर्मा समेत कलाकार मन ला सम्मानित कर दिहिस बधाई। राजधानी म तीर्थ यात्रा के नाव म हवाई टिकट बुक कराए के झांसा देके श्रद्धालु मन ले लाखों के धोखाधड़ी। टूर ट्रेवल्स के संचालक दफ्तर बंद कर होइस फरार। धान बोनस म कटौती वाला भाजपा के बयान ऊपर मंत्री कवासी लखमा करिस पलटवार, कहिस धान के बोनस म नइ करे गए हे कोनो कटौती, भाजपा फइलात हे भ्रम, सरकार अउ किसान मन ले मांगे माफी। गरियाबंद म मामूली विवाद म पार्षद महिला ल जड़िस थप्पड़, सीसीटीवी म कैद होइस घटना। बताए जात हे कि महिला के नाती ह पार्षद के कार के नेम प्लेट ल करे रहिस क्षतिग्रस्त। बिलासपुर के रतनपुर म होली के पहिली सुरक्षा व्यवस्था ल लेके जारी करे गइस आवश्यक दिशा निर्देश। नगर म सुरक्षा अउ शांति बनाए रखे के मद्देनजर संझा बेरा आरक्षी केंद्र म करे गइस बैठक। बैठक म स्थानीय प्रशासनिक अधिकारी, तहसीलदार, चिकित्सा प्रभारी, नगर पालिका अधिकारी, पत्रकार, जम्मो जनप्रतिनिधि अउ समस्त नागरिक रहिस उपस्थित। बेमेतरा जिला के नवागढ़ म जैसी शिक्षा वैसी परीक्षा के तहत एनएसयूआई के बैनर तले 10वीं 12वीं के विद्यार्थी मन रैली निकाल के तहसीलदार अउ संसदीय सचिव ल ज्ञापन के माध्यम ले ऑनलाइन परीक्षा करे के निवेदन छात्र छात्रा मन करिन। बिलासपुर के चकरभाठा थाना म होली तिहार के पहिली थाना क्षेत्र के जम्मो सरपंच अउ पार्षद मन बैठक म जुरियाइस। थाना प्रभारी सुखनंदन पटेल द्वारा होली तिहार ला गांव अउ नगर पंचायत म शांतिपूर्ण तरीका ले संपन्न कराए बर प्रतिनिधि ले करे गइस गोठबात। पामगढ़ सतनाम भवन म लगिस खाद्य पंजीयन शिविर। उप संचालक खाद्य अउ औषधि प्रशासन द्वारा लगिस खाद्य पंजीयन अउ जागरूकता शिविर। खाद्य व्यवसायी कारोबारी म विक्रेता मन कराइन पंजीयन। फोटो, आधार कार्ड, बिजली बिल के साथ म जम्मो व्यवसायी मन उपस्थित रहि के कराइन पंजीयन। एटीएम म मदद के झांसा देके एटीएम कार्ड के क्लोनिंग करके खाता ले रुपया पार करइया तीन लोगन होइन गिरफ्तार। कवर्धा के सहसपुर लोहारा थाना अंतर्गत ग्राम सिलहेटी स्थित एटीएम म टेकू श्रीवास के खाता ले 16,500 कर दिए रहिस पार। पुलिस के अनुसार आरोपी मन छत्तीसगढ़, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, हरियाणा म भी अइसन घटना ला दे चुके हे अंजाम। आरोपी मन कना ले 1 लाख रुपया ले जादा, एक नग लैपटॉप, 30 नग एटीएम कार्ड, एक क्लोनिंग मशीन अउ एक स्विफ्ट कार करे गए हे जब्त। दुर्ग के देवकर नगर पंचायत के स्थानीय चौकी म होइस शांति समिति के बैठक। जनप्रतिनिधि संग इलेक्ट्रॉनिक मीडिया अउ प्रिंट मीडिया के लोगन होइन शामिल। होली ल शांतिपूर्वक मनाए बर होइस चर्चा। स्थानीय चौकी प्रभारी कहिस, हुड़दंग सामाजिक तत्व बर पुलिस रही सख्त। कोरोना काल ल देखत सरकार के दिए गए गाइडलाइन के अनुरूप होली मनाए के आमजन ले करे गइस अपील। के सदस्यों द्वारा, पत्रकारों द्वारा और कुछ नगर पंचायत के जो भी प्रतिनिधि हैं, उनको बुलवा के होली त्यौहार मनाने के संबंध में शासन द्वारा जो निर्देश पालन करने के लिए कहा गया था, उसके संबंध में जानकारी दिया गया। बिलासपुर पुलिस ऊपर मारपीट के आरोप लगवइया नागा साधु के मामला म थाना के सीसीटीवी फुटेज ले स्पष्ट होइस के ओकर ले मारपीट नइ करे गए हे। नागा साधु ला केवल बोल के बाहर निकाले गए रहिस, जबकि ओ आईजी कार्यालय म आरोप लगाए रहिस के तोरवा थाना पुलिस ओकर संग बेरहमी ले मारपीट करे रहिस। निजी स्कूल मन के जनरल प्रमोशन ले इनकार म मंत्री रविंद्र चौबे के बड़का बयान, कहिस शासकीय हो या निजी स्कूल, सरकार के निर्णय ला मानना ही होही। निजी स्कूल ला कोनो समस्या होही त अपन बात रख सकत हे। सरकार ह जनरल प्रमोशन बर लिए हे निर्णय। कोरोना संक्रमण के लगातार बाढ़त मामला ला देखत हुए स्वास्थ्य विभाग लिहिस बड़का फैसला। निजी अस्पताल म 50% बेड ला करे जाही आरक्षित। अस्पताल अउ बेड मन के संख्या बर लिस्ट होइस जारी। झांसा देके नाबालिग ले दुष्कर्म करइया पंजाब बैंक के मैनेजर ला पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी ह नाबालिग ला स्कूल अउ ट्यूशन छोड़े जाए के नाव म दोस्ती कर घटना ला देवत रहिस अंजाम। राजनांदगांव जिला के कलेक्टर अउ जिला दंडाधिकारी टोपेश्वर वर्मा ह राजनांदगांव जिला म धारा 140 लागू करे के आदेश करिस जारी। ए दौरान जिला म जम्मो धार्मिक, राजनीतिक, सामाजिक अउ जम्मो प्रकार के आयोजन म प्रोटोकॉल के करना होही पालन। बिहाव अउ दसगात्र जइसे कार्यक्रम म 50 लोगन हो सकत हे शामिल। बिलासपुर म लगातार बाढ़त हे कोरोना वायरस। बाढ़त कोरोना वायरस के कारण आगामी आदेश तक कानन पेंडारी जू ला करे गइस बंद। वन विभाग द्वारा बरते जात हे सावधानी। छत्तीसगढ़ शासन के संसदीय कार्य सचिव सोनमणि बोरा ह लुतरा शरीफ पहुंच के दरगाह म चादर चढ़ात हुए टेकिस माथा, मांगिस अमन चैन, प्रदेश के खुशहाली अउ कोरोना वायरस ले निजात पाए के दुआ। सोनमणि बोरा कहिस, बिलासपुर म कलेक्टर अउ कमिश्नर रहत हुए लुतरा शरीफ के विकास बर हर संभव करे हे प्रयास। ए मौका म दरगाह के खादिम हाजी मोहम्मद जाकिर ननकी बाबा सहित जम्मो लोगन रहिन मौजूद। लखराम म संपन्न होइस कुम्हार समाज के बैठक। रतनपुर राज के नवा कार्यकारिणी के करे गइस गठन। किशन लाल कुम्हार ला मिलिस अध्यक्ष पद के जिम्मेदारी। वक्ता मन समाज के कुरीति ला दूर कर मजबूती प्रदान करत हुए समाज ला विकास मुख्यधारा म जोड़े बर दिहिस जोर। अन्य सामाजिक विकास के मुद्दा म घलो करे गइस चर्चा। मौका हे घर बइठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। त अब बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फेर मिलबो। तब तक देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।